त सुन बेटा किहिस, कइसे? साल्व देश, साल्व के राजा सिंहवंतनी रानी अउ ओकर आठ झन बेटी, सात झन सब बहिनी देवी। उही मन सोना के रूख, रूख के कांदी, बेल के पत्ता, मुनगा फर, ऊपर में फूल फूलथे ना, उही मनुष्य कने ओकरे नाम फूलबासन कन्या आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मन देवी हे, अउ बड़े बड़े वीर गिन ते मन वो फूलबासन ला नहीं लाने सके। वो फूल मन के मनुष्य कने, अउ सात झन सोना के रूख, रूख के कांदी, बेल के पत्ता, मुनगा फर, ये मन देवी, अउ देवी सुई जाए नहीं पा सके। एकरे सेती प्राण निकल जाथे, जे गिन के वापस नहीं आए। त कोई तो उपाय बताओ महाराज। कथे एके ठन उपाय हे, मातृशक्ति से मातृशक्ति ही विजय पा सकथे। तब तोला वहाँ प्राप्त करना हे वो फूल ला ना बेटा, ते राजसी पोशाक ला तोला त्यागना पड़ही, साधु बनना पड़ही। त मैं कइसे साधु बनहूँ? कथे ले मैं बना देथंव। एक, दो, तीन, 50 तो मेरी की इसका। लखन लाल राजसी पोशाक में रिहिस नी, अइसने दाढ़ी मार के साधु जो चंदन लग गे दादा। धनुष बाण रहय तेमे झोली भरे रहा, कतका जवान किन्नर किन्नर शुरू होई ठिकाना नहीं। दुश्मन के नगरी ए, अब माला देती शिव जी, ए, कोई भी संकट होही त शिव जी के नाम जपबे, अपने शंकर जी, अब माला दे, ए, कोई भी संकट होही त माला जाप करबे बेटा, तोर संकट के निवारण हो जाही। एक काम हे, क्रोध मत करबे, अउ साधु रूप ल त्यागबे मत, क्रोध करबे त काम बिगड़ही, साधु रूप ल त्यागबे त संकट में फंस जाबे। ए, अउ तोर भुजा में देवी मन के उद्धार कर देथों, विराजमान कर देथों। ए, आँखी मूंदिस हे, त शिव जी के नेत्र से छह कोरी जुगती मोहनी ओकर भुजा में विराजमान हो गे। वो तो इसने शेष के अवतार हे, ओकर बल के थाह नहीं, लेकिन ओकर भुजा में देवी मन अउ आके बइठथे। देख, आल्हा मैहर के शारदा मैया कृपा रहिस ओकर ऊपर। कइसे? अउ छह कोरी जुगती मोहनी ओकर भुजा म निवास रहिसे। एकरे सेती आल्हा के बल के थाह नहीं मिलिस। तागा, जय महामा के, महामाई आल्हा के कतका बल हे तेला आज तक कोई थाह नहीं पाई, हे नी? आज भी मैहर में जोत जलाथे, अमर हे कथे आल्हा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो देवी प्रभाव, छह कोरी जुगती मोहनी भुजा में बइठ गे, अब आँखी मूंद बेटा, 16 कोस के अमरइया हे, बीच में शिव जी के मंदिर हे, सरोवर हे, उही सरोवर में सात बहिनी स्नान करे ला आथे। अउ स्नान करे ला आही ना, त निर्वस्त्र स्नान करही ओमन, उही छल हे उंकर मन में। अउ साधारण मनसे उही छल में प्राण ल त्यागथे। त एक काम करबे, जइसे निर्वस्त्र स्नान करही ना, उंकर कपड़ा लुका देबे किहिस गा। लखन लाल कथे, कइसे गोठियाथस महाराज, मैं छत्री हूँ अउ नारी कपड़ा लुकाहूँ। अरे ओकरे सेती ते भुजा म देवी मन ला भेजत हंव, इकर द्वारा काम करवाबे। अउ जइसे आबे तब कबे कपड़ा नहीं मिलही, तब ओमन संकल्प करवा ले, तुहन छोटे बहिनी दान करव, तब तुमन ला वस्त्र मिलही कबे। हाँ, संकल्प करवा ले, क्रोध मत करबे अउ साधु रूप त्यागबे मत, तहाँ तोर काम बन जाही। साल्व केंवरा राजा, सिमंतनी रानी, ओकर आठ झन बेटी, सात बहिनी, सात बहिनी देवी हे, अउ आठवां नंबर के छोटे कन्या उही फूलबासन कन्या, उही मनुष्य बने। कथे, ठीक हे महाराज। आँखी मूंदिस हे लखन लाल, आकाश में उड़े लग गे ददा हो, तो देवी विराजमान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आँख उघार के देखथे 16 कोस के अमरइया, बीच में सरोवर काजर बरोबर पानी, अउ शिव जी मंदिर हे, बा, इस जगह कइसे लाग, तेला नींद लागे, न भूख लागे, कइसे? ये तो सब विजय पाय, न खाय चिंता, सुते चिंता। उही मंदिर में बइठ के शिव जी के आराधना करे लगे, आँखी मूंदे हे, माला जाप करत हे लखन लाल महाराज। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। नींद परे हे। आधा रात के सातों बहिनी मन 16 श्रृंगार करके स्नान करे बर ये सरोवर में पहुंचे लगे। तब सुआ नाचे पहली में बंदव गोड़ हाथ के लमैया ला, दूसरा में बंदव खंभा के ओधैया ला, तीसरा में बंदव आँखी के मुंदैया ला, अउ चौथा